हाथ जोड़ कर राम राम। एक शिव जी महाराज की कथा सुनाऊँ हूँ, जो एक आम आदमी की जिंदगी की थी। तो शिव जी महाराज ने एक जाट परिवार का था सदस्य, जो हर रोज वो शिव जी सिंजण जाया करता, हर रोज शिव जी सिंजा करता वो। उसने शिव जी पे दृढ़ विश्वास कर रखा था कि भी इसतै बड़ा कोई भगवान नहीं है। तो भाई उसने उस पर विश्वास करया था, उसकी पूजा करया करता, हर रोज खेत में जांदा, उसकी पूजा करके जांदा। उसका परिवार में एक उसका लड़का था, एक उसकी घरआली थी, तीन आदमी थे वह। तो वो बोल्या एक दिन, मैं तो शिव जी महाराज ने इतना करूँ हूँ, फिर भी शिव जी महाराज म्हारा कर्जा टोटा यू मतलब पाड़ नहीं रहे, क्यों दुखी हो रहे हम तो इस तरह। तो करद्या करद्या एक दिन फिर उसने, उसके बालक था जुणसा, वो न्यू बोल्या, बोल्या, आज तो बाबू, बोल्या, मैं भी चालूंगा खेत में, तू तो जावेगा, हम भी चल पड़ेंगे दोनों भाण भाई। दो बालक थे उस पे। तो चले गए, चले गए तो बालक छोटे थे, वह खेत में काम कर रहे थे, वह अपना छां में बैठ के शीशम की छां पर एक तला खेल रहे थे दोनों के दोनों। खेलद्या खेलद्या एक सांप लिकड़ आया। सांप लिकड़ आया तो वो सांप उस छोरे के डक मार दिया उसने, वो छोरा पकड़ के उसने, मतलब छोरे का डक मार दिया। छोरा गेल्या ही लीला हो गया। लीला हो गया तो वा छोरी ने रुक्के दिए, बाबू बोले आइए, भाजिए माँ आइए, बाबू आइए, दोनों वहाँ तो बोल दिए उसने। तो वो भाजे आए, आके देख्या तो छोरे का तो सांप लड़ गया। लड़ गया तो वो चला गया, उसने ले गया, रोया खूब। फिर वो ले गया उसके वैद के, भी जहर तारण आले तो ये अलगे हुए हैं, इब तो अस्पताल में भी उतर जाए, इब तो कोई बात ना होंदी। तो पहले की बात में अलग बात थी, पहले तो अलगे होया करते हैं, जो सपेरे सपारे होंदे वो तार दिया करते जहर ना, और ना तारे थे कोई। तो उसने लेके चला गया वैद बन के, वैद धोरै। वैद तो बोल्या, बोल्या, भाई मेरा तो ये छोरे का सांप लड़ गया। तो कहण लग्या, को बात नहीं भाई, मैं तार दूंगा, मैं ठीक कर दूंगा तेरे छोरे ने। उसने उसका छोरा वो ठीक कर दिया, उसका जहर तार दिया और वो ठीक कर दिया। ठीक करे पाछे वो घर आ गया। कहण लगे, शिव जी महाराज ने तो अपना सांप छोड़ दिया, बता मेरा छोरा ही लड़ गया। उसका भरोसा जो है वो डगमगा गया, उसका भरोसा नहीं रहा, भरोसा डगमगा गया। तो फिर लाग गए मतलब काम करण। उन्ने सोची थोड़ा गुड़ लिया, गुड़ कोन्या रह रहा है, और रोटी खाण ने भी गुड़ चाहिए है। वो चला गया कुम्हारा कानी, मतलब जो गुड़ राखे थे उनके धोरै चला गया। तो राह में खागड़ लड़न लाग रहे थे दो तगड़े तगड़े। तो कहण लगे, वो खागड़ लड़न लाग रहे, तो खागड़ लड़दे लड़दे वो एक आदमी आया, कहण लगा, भाई, अक तू दूर हो ले, अक खागड़ यू तन्ने मारण आया है। मन्ने मारण आया है? हाँ। उन्हें पकड़ के वो खागड़ तै दूर कर दिया वो दोनों, उसने, उस आदमी ने। तो खागड़ न्यू चले गए, वह मतलब उसका कुछ लामणा नहीं आया, तो बच गया उड़े तै। तो फिर उसने खेत में काम करण लाग गया। खेत में कहण लग्या, शिव जी महाराज, इब का तो वो फसल चोखी दे दिए, म्हारा कर्जा भी निमट जाएगा, यू भतेरा हो रहा है, और म्हारा काम भी सुथरा चाल जाएगा। तो उसने तो सोची कि भाई हो जाएगा काम, तो हो जाएगा कि फिर शिव जी महाराज ने सोची, दे दे इसके भी अच्छा सारा धन दे दे। उन्हें तो चोखा सारा धन दे दिया उसके। उसके बहुत बढ़िया ठाडे गेहूँ हुए, घणे तगड़े गेहूँ हुए, चणे भी बढ़िया हुए, गेहूँ भी बढ़िया हुए। सुथरी खेती होगी उसके, इतनी सुथरी होगी कि भी वो आस पड़ोस में किसी का इतना बढ़िया होया कोनी जितना बढ़िया उसका हो गया, उसका घणे लिकड़े। तो पैरी गाह रखी थी, पैरी गाहे पाछे पहले बळदा गेल्या गाया करदे, तो पैरी गाह रखी थी। वो बोल्या, जा, कई घणे घणे दिन लाग जाया करदे पहले तो पैरा में, महीना तो आम बात था। तो चले गए वहाँ। कहण लगे, मैं तो आड़ै पैर में सोऊंगा, कुछ बरसा दिया, कुछ रह रहा बरसाणा, जेलियां गेल्या बरसाया करदे। कुछ जगह टांगली भी कह दे हैं नी, जेली का न्यू उछाल उछाल के जो बरसाया करदे वहाँ। अर नी फिर उस पर ढांचा बना लिया करदे, उस पर खड़े होकर पालड़ियां गेल्या बरसाया करदे। तो पहले का सिस्टम कुछ अलग था, ईब का सिस्टम कुछ अलग है। तो बरसाया करते तो लाग गया बरसाण, बरसाए, कुछ बरसाए, कुछ रह गए। कहण लाग्या, बोले, तू तो फिर न्यू कर, घरां चली जा, ले मैं आड़ै रह ल्यूंगा। ठीक है, रह लेगा। तो वो अपणे गहरी नींद में हो गया, सो गया। सोए पाछे उनके पड़ोसी ज्यूकर भाई दर्द मानना, भतेरे भी घणे मानना है, पहले तो थोड़े मान्या करते, ज्यादा मानना है। अब इसका सुथरे किसी क्या तो हो गया, बढ़िया चीज़। तो उनने के करया, पहले या दवाई चाली थी, जहर चाह पत्ती कह दिया है, उनका उस पै को सारे पै को छिड़काव कर दिया गया। वहाँ पर भी चणे पर भी सारे को छिड़काव कर दिया। और उसने जाट ने बेरा ए कोनी भी के होया के नहीं होया, उन्हें कोई अता पता नहीं। सोची, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया गेहूं की तरह तो मौज होगी। और तू तो बस किसी के ताड़े का नहीं रहा, शिव जी महाराज ने तो मौज कर दी तेरे। तो रात नै बादल आए गरड़ गरड़ करदे, जोर तै बारिश आणी शुरू होगी। अर वो कह रहा, इबकै तो रोक दिए बाबा, क्योंकि इबकै तो म्हारे सुथरे गेहूं हो रहे हैं, कदे इबकै भी बहा ले जा। भला मालिक किसकी सुणन आला है, जो इन्हें करणा हो तो करेगा। तो इतनी बार में उन्हें तो मूसलधार बारिश शुरू कर दी, घणी तगड़ी बारिश शुरू कर दी। उसके तो जितने गेहूं थे सारे में गेहूं बह गए, थोड़े मोटे बचे जो उन पर खरड़ पल्ली दोरा पे पड़ी थी, तो कुछ थोड़े बहुत चणे बच गए। इतने बच गए कि उसका साल का खर्चा ठीक चल्या जाएगा, खाण में सही काम आ जाएंगे उसका, इतने बच गए। तो फिर वो घरां आया और रोया, वो शिव जी के मंदिर में गया। कहण लग्या, भोले, तन्ने तो बस कति कुछ नहीं, तू तो भगवान ना कोन्या। कुण कह तन्ने तू भगवान है? तू तो भगवान ना कोन्या है। भगवान होंदा तो तू इसे काम थोड़ा ही ना करा, जिसा मेरी गेल कर दिया, तन्ने तो बहुत भूंडी करी मेरी गेल। इतना अनाज दिया था तन्ने, सारा ले लिया, इब के करूँ? तो वो तो माथा मा उस आगे बैठ कर उसका बैठ बैठ माथा मारया गया, न्यू पटक्या गया उस पर सिर शिव जी महाराज पे। शिव जी महाराज पे देख्या नहीं गया, शिव जी महाराज ने आके उसके माथे आगे हाथ अड़ा लिया, भाई ना पटका तू सिर ने, हट गया। कहण लग्या कि भाई एक हाँ, जब तू वो चुपचाप उसने शिव जी महाराज ने देखण लाग रहा है, भी यू किसा है, के शकल है इसकी, किसा यू है, किसा ना है, उन्हें देखण लाग रहा है। वो तो उस पर हैरान हो गया, देख के चकित रह गया। तो कहण लग्या, देख, तेरे छोरे का ईसा सांप लड़्या था, वैद कुण बण्या? मैं बण्या, मन्ने बचा तेरा छोरा, फिर भी तू न्यू कहे मैं भगवान कोन्या। फिर तू खागड़ तै किसने बचाया? मन्ने बचाया। फिर भी तू न्यू कहे, कुण था वो आदमी जिसने तू न्यू कहा था, भाई मार लेंगे तने, मैं ले गया तने खींच के। ठीक। अरे भाई, तीसरी बात या है, मन्ने तेरा अनाज बहा दिया है, बरसा है, तो भाई क्यों बहाया है वो? न्यू बहाया है, तेरे पड़ोसियां ने उस पर जहर छिड़क दिया था। तम ल्याओ घरां पीसो और सारे मरो, मन्ने थारा बचा करया है। थारा भाई किसे काम की कमी ना है, तू इतना ना करया करे। अर भाई भोला तो भोले काम नहीं करया करते, तू तो जमा मेरे ते भी भोला लिकड़ गया, मैं तो था ए भोला, तू मेरे ते भी आगे भोला लिकड़ गया। भाई गुण देख्या करे, काम देख्या करे, भगवान देख के करेगा काम, तू तो देखदा कोनी, मैं तो सबने देखूँ हूँ, कौन के कर रहा है, के नहीं कर रहा। अर इब सुथरी ढाल अपना घरां जा, सुथरी ढाल गेहूं जुणसे हैं वह धो कर पीस ले अर खा ल्यो। भाई तन्ने लेण नहीं किसी का जाणा है, फिर भी तेरी उसमें बरकत होवेगी, तान बाजेगी सुथरी बढ़िया। अर जाके पीसेगा, धोवेगा, सुखावेगा, भाई औरां के देख वो भी कोन्या बच्या, अर तेरा देख फिर भी मन्ने खाण जोगे तो फिर भी छोड़ दिया, धो के छोड़्या, वो जहर तार दिया उनका। अर भाई मौज है तेरे, अर जब मैं तेरे साथ में रहूँगा तो मौज है। अर वो किसान तो उसके कान्या न्यू लखाए गया, यू शिव जी महाराज आ गया, यू स्वयं भगवान आ गया, यू क्यूकर आ गया, इसकी किसी शकल होवे है, यू किसा होवे है। और भाई वो तो उन्हें देख के हैरान हो रहा, उन्हें देख देख के, और ना तो हाँ कहवे ना ना कहवे, वो तो सहम गया उन्हें देख के ना। फेर कहवै, "ओ भोले, ओ भोले, मैं तेरी लीला नै के जाणूं, ओ भोले, तू तो भोला है, मैं तो बाळक हूँ तेरा। आ भोले, के करूँ, मैं अज्ञानी हूँ, मेरे में ज्ञान कोन्या है, मैं पागल हूँ। ए भोले, मन्नै बख्शिए, मैं किसा हूँ। ए भोले, मेरी तू देखभाल करिए।" बोल्या, "तन्नै मैं है नी, कदे एकला कोन छोड़दा, तन्नै चालूं, गोदी लेके चालूं तन्नै मैं, तेरी गेल गेल रहूं हूँ। जड़ै तेरी च्यारां की तो पैड़ हो, उड़ै तो मैं तेरे पायां गेल्यां चालूं, अर जड़ै वहाँ दो पां रह गए, तू न्यू कह दे उड़ै भाई मेरा साथ कोनी है, उड़ै तेरे पां छूट ज्या हैं, मेरे पां नहीं छूटदे, मेरे तो पां उड़ै टिकै हैं। वह दो पां तो तेरे मेरे हैं, अर तन्नै मैं गोदी ठाए रहूं हूँ, अर फिर भी तू मेरे पे विश्वास तोड़ गया। अरे यूं कोनी काम चाल्या करता भाई, विश्वास तो तन्नै रखणा पड़ेगा जब तेरा काम चालेगा। अर तोड़ देगा, मेरा के बिगाड़ेगा? बिगाड़ेगा तू अपणा बिगाड़ेगा। अर भाई देख लियो किसी लागै कहाणी कथा, सुथरी लागै तो भाई कमेंट कर दियो, आगे बढ़ा दियो, हैं। अर भाई मैं तो न्यू कहूँ, बता दिया करो कमेंट करके भाई किसी अच्छी लागी, किसी लागी, सुथरी लागी कि ना भाई। कमेंट करोगे, बताओगे तो भाई मेरा भी देख्या करो, सुण्या करो, मेरा भी हौसला बढ़ेगा, हैं भाई। सब भाण भाइयां नै राम राम, हाथ जोड़ के।